अगर आप इस चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो प्लीज सब्सक्राइब जरूर करें और बेल बटन घंटी को दबाना। JK Yadav Films। केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे यतने बतलाई दे रहबे कौन देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे यतने बतलाई दे रहबे कौन देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। मारी लेबो चाकू दिल में हाथ लेबो चीर गे तोरा खातिर बह न जाइबो छौड़िया फकीर गे छौड़िया फकीर गे मारी लेबो चाकू दिल में हाथ लेबो चीर गे तोरा खातिर बह न जाइबो छौड़िया फकीर गे बचपन के छियो यार गे हम करैरी हो प्यार गे बचपन के छियो याद गे हम करैरी हो प्यार गे घुट घुट के जी हम ले बाऊ गे कलेश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। JK Yadav Films। खैने रही क्रिया छौरी देने रही आस गे चल जाबी जहान हमर पड़ के भी सवास गे पड़ के भी सवास गे खैने रही क्रिया छौरी देने रही आस गे चल जाबी जहान हमर पड़ के भी सवास गे कहै छौ बनसी धर गे सुधीर के जइमे घर गे कहै छौ बनसी धर गे जइमे सुधीर के घर गे सोनू अजैया फसतौ बड़का केस में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे केना के जीवो हम गे तू डाके जेभी गम गे यतने बतलाई दे रहबे कौन देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। जय मां कत्यानी रिकॉर्डिंग स्टूडियो मानसी एक कन्या। JK Yadav Films।